खुश छी हम देख के बहुत दुआरी के भीड़ से जाए के मन नहीं करे मैया तोरा मंदिर से जाए के मन नहीं करे मैया तोरा मंदिर से खुश छी हम देख के बहुत दुआरी के भीड़ से जाए के मन नहीं करे मैया तोरा मंदिर से जाए के मन नहीं करे मैया तोरा मंदिर से दर्शन करेला आबै छे जे भी तोरा दरबार में खुल जाय छे बंद ताला लागल बजर के बार में बहुत आंसू दुखियारी के सूख जाय छे नीर से जाए के मन नहीं करे मैया तोरा मंदिर से जाए के मन नहीं करे मैया तोरा मंदिर से अभी आप सुन रहे हैं मां म्यूजिक की भक्तिमय प्रस्तुति। हमारा खूबे आनंद मैया तोरा शरण में गे माँ नव दिन जलाब दियरी मैया तोरा चरण में डॉक्टर विकेश संदीप पशुमन भोग लगाबै खीर से जाए के मन नहीं करे मैया तोरा मंदिर से जाए के मन नहीं करे मैया तोरा मंदिर से।